भाव में लइका कहता मौगा के मौसा के मौगाए के कहता तो तोर मौसी आउ तो भाई कहां से तन से अरे कि दिन भर राजा जी तू काम करला अरे रातियों में तनी ना आराम करला ओ माय गॉड गॉड की गाड रे अरे तो इतना कमा के बोला कवना बैंक में धर पाए राजा अरे खाइब आ पियब मोटाइब तबे नु कुछ करब ए राजा कैसा ठीक बा परधूम परधूम लजाइल बा लजाइल तो पागल इंसान लाओ सिगरेट रे आओ तन बजाओ गणेश बाबा असर में दास आज खार बाटे हो अब पहिला ने बतावा तोहार बाटे हो असर में दास आज खार बाटे हो अब पहिला ने बतावा तोहार बाटे तो गौरी के लाल काल बिघ्न या बाधा हटई तो ए बाबा हेला ले अत करी ले पूजा नवाया मोरा सुमिरन नवा में ओई तो ए बाबा देखो भावो करे के तो डमरुओ के भाव देखा दे कितना सुंदर लगल बैसाखी सा मिष्ठान भंडार देखी कितना हमरा के पुरस्कार दिहने बड़ा देखो तनी के मिठाई तो जाके नामी है दादा फिर निका भैया प्रसंग गावे खातिर फिर पुरस्कार मिलल बा जय हो होई सपना पूरा अजीत रिपेयरिंग स्पेयर पार्ट्स पता परसा रोड शीतलपुर पीरगंज सारण से हमके पुरस्कार दिले बनी यहाँ के यहाँ सभी प्रकार के मोटरसाइकिल रिपेयरिंग होला सब पार्ट मिलेला अजीत कुमार जी प्रोपराइटर बनी हमरा के पुरस्कार दिहनी बनल रही भगवान के कृपा बनल।